शनैश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः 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 शनैश्चराय
ह्रीं ह्रौं सः शनैश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनैश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनैश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनैश्चराय नमः। ॐ ह्रां
शनैश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः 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 शनैश्चराय नमः। ॐ ह्रां
शनैश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः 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 शनैश्चराय नमः। ॐ
ह्रां ह्रीं ह्रौं सः शनैश्चराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः शनैश्चराय नमः।